नाज़िर नसीराबाद में पीपी शहीद भुट्टो पारां हथरादू लोडशेडिंग ऐं शहर जे मुख्तलिफ पाड़नि जा सड़ी वियल ट्रांसफार्मर तब्दील न थियण खिलाफ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ॾिसो था अल्ताफ कांधड़ो जी ही रिपोर्ट। नाज़रीन, नसीराबाद में पीपी शहीद भुट्टो पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे जेके शहर जे मुख़्तलिफ़ मोहल्लनि मां बिजली जा ट्रांसफार्मर सड़ी वियण ऐं 12 कलाक लोडशेडिंग खिलाफ पीपी शहीद भुट्टो पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। अचो त हिननि खां पुछूं त संदनि जो छा चवणु आहे। असां बाला ऑफिसरनि खे अपील था कयूं त मन मस्त वापटा SDO खे हटाए फौरन बिजली बहाल कई वञे। जीअं त तव्हांखे ख़बर आहे 44 खां 48 डिग्री सेंटीग्रेड हितां जी मौसम लॻी पई आहे। हिते इस्पतालनि में तव्हां वञो त उते गैस्ट्रेज में मरीज़ लॻा पिया आहिनि, उन्हनि ते बिजली कोन्हे का। तव्हां हितां अची माना पहुचो जेके मुख़्तलिफ़ ट्रांसफार्मर आहिनि उहे सड़ी आहे, जेके ठहियल ट्रांसफार्मर आहिनि उहे बि चालू नथा कया वञनि। शहर जे मुख़्तलिफ़ महलनि मां ट्रांसफार्मर जूं लिंकियूं लाथियूं वयूं आहिनि, जंहिंखे 12 महीना थी चुका आहिनि, उहे लिंकियूं लथियल आहिनि। हिन भलारे महीने में बि वापटा जेका इंतज़ाम आयो आहे आवाम दुश्मन साबित थी पई आहे। मस्जिदनि में गुस्ल लाइ ऐं पंहिंजे वज़ूअ लाइ पाणी कोन्हे को, पाणी छो न आहे त बिजली न आहे। वापटा जी बेध्यानी सबबि मुख़्तलिफ़ पाड़नि जा ट्रांसफार्मर सड़ियल आहिनि, जेकी वापटा अमलो ठीकु न करे रहियो आहे ऐं मुख़्तलिफ़ महलनि मां लिंकूं लाहे अवाम खे अज़ाब में मुब्तला कयो वियो आहे। अल्लाह इदारनि खे अपील था कयूं जेके हे मनमानी करे ग़रीबनि खे नथा आणी ॾियनि बिजली ऐं पंहिंजी मर्ज़ीअ सां 5-5 हज़ार 8-8 हज़ार वठी ऐं उन्हनि खे चोरी जो का कुंडी हणी था अचनि। असां सख़्तु इन्हनि जे ख़िलाफ़ मज़मत था कयूं। असां इहा अपील था कयूं त ईअं न थियणु घुरिजे। जेको ग़रीब माण्हू आहे कम से कम उन खे पखे हलाइण जी इजाज़त ॾिनी वञे।